भयो, एक सेठ जी रे पूर्वले भो रा कोई गुरुजी हा, वे आपरा ई जलम रे मायने किकर तारिया, जका आप ई बात ने पूरी ध्यान हूँ सुणजो, लास्ट तक सुणजो, आपने ज्ञान मिलेला। तो सेठ जी कांई है, कमाई रे वास्ते बारे दिसावरां रे मांय गया, तो बारे दिसावरां रे मांय गया तो वेरे एड़ो धंधो हाथ लागो, बहुत ही बढ़िया मतलब कमाई होण लागी। तो 5-6 साल तक घर देखी ने मुंडो ही नी करियो, बस कमावणी कमावणी करी। और भगवान री कृपा हूँ बहुत अच्छी कमाई हुई। तो 6-7 साल हूँ सेठ जी पाछा मतलब आपरे गांव देखी ने रवाना होया और होच्यो भाई हमें तो घणी कमाई कर ली, अब गांव हालो, उठे कोई धंधा पाणी करां। तो सेठ जी उठू रवाना होया है तो ट्रेन रे मांय बैठा है। ट्रेन में बैठ परा और रात री 12 बजिया आपरे गांव कोई 2-3 किलोमीटर, 4 किलोमीटर आगो गांव हो, शहर पड़तो, उठे मतलब रेल रो स्टेशन हो। तो रात रा उठे 12 बजिया उतरिया तो गर्मी री टेम ही, आंधियां बाजती और सेठ जी ने वो भी ध्यान हो कि भाई अठे मतलब चोर घणा रेवे और चोर काली रा दिन हा, चोरियां ज्यादा होती। तो सेठ जी रे खने भार ही ज्यादा हो, क्यों 6-7 साल में आया तो सामान है, सट्टो है, रिपिया, टका, दो बींटा बांध्योड़ा सेठ जी रे मोटा मोटा फौजां वाला जेड़ा। और आपरा रेलवे स्टेशन मारे उतरिया, देखियो भाई पहली ऊंट भाड़े मिलता कि कोई ऊंट भाड़े मिले तो ले परान गांव जावां। तो सेठ जी उठे बे बींटा ने मेल परा और रेलवे स्टेशन माथे, एड़ो छोटो ही रेलवे स्टेशन हो, ज्यादा मतलब भीड़ नी ही उण टाइम में। सेठ जी अठी देखियो तो रात री टेम रे मायने कोई ऊंट वाला, कोई मतलब भार ऊंचावण वाला नी हा। एक रेलवे स्टेशन ने माथे ही थंबा रे कने एक महाराज जी आपरा पल लगायोड़ा माळा फेरे। तो सेठ जी रे कांई खाली कमावणो ही ध्यान हो, बाकी धर्मादा में संत महात्मा हूँ, सत्संगत हूँ तो बिल्कुल बे अलग ही रहता, सत्संग रे नेड़े ही नी जावता, राम जी रो नाम मुंडा में नी लेता। सिर्फ कमावणो धन, धन कमावणो ही बस इतो ही विचार हो और दूजो कोई काम ही नी हो। अब सेठ जी अठी अठी फिरे तो कोई मानखो बाबू है जो कोई वो आपरी खिड़की बंद कर दी रेल गी परी, और अब कोई रेल आवण वाली ही नी। अब है जको अठी अठी देखे तो चारों मेर स्टेशन माथे सेठ जी फिर गया, पण कोई बिने भार ऊंचावण वालो नी मिलियो, कोई ऊंट वालो नी मिलियो। अब वे जावे न वे महाराज जी कने जा परो न ऊभा रेवे के संतां ने तो नी बतलावां, क्योंकि आज जिंदगी इतनी काट दी और हमें इने जिंदगी रे क्यों कालो लगावां, संत महात्मा तो आपां भाषण ही नी करां। ज्यों ज्यों आंधी तेज हुई तो सेठ जी रे मन रे मायने भय होण लागो कि भाई अठे मैं अगर इने नी बतलाया करिया तो कोई चोर आया तो धन है जको 7 साल 8 साल री कमाई है जको ले जाई लोग। के बतलावणा में कांई लागे, अगर आपणो वजन है, ए आपणे घर तक पुगाई दे, और ओ जो करो भाड़ो किरायो दे देवां, और एने एक ए बींटो ए ऊंचले, एक मैं ऊंचले हूँ, और है कितो गांव 4-5 किलोमीटर आगो है, जणे हाल जावां। ए सेठ जी जा परान बे संत महात्मा बैठा जकां रे खने जान ऊभा है, राम राम। बतलाया बिना राम राम तो को करे नी, महाराज जी, महाराज जी। तो महाराज जी आपरी पल खोली और वे सेठां ने देखिया, महाराज जी वेने कहे, आओ सेठ जी आओ, इतनी रात रा? के मैं तो बारे गियोड़ो हो कमावण ने और 7-8 साल हूँ घरे आयो हूँ और वजन है ज्यादा, एक मारो काम कर दो, दो बींटा है, एक बींटो मैं ऊंचले हूँ, एक बींटो अगर आप ऊंच परान मारे गांव तक मने पुगाई दो तो आपरे जेड़ा आप ही हो। संत महात्मा कह्यो भाई, म्हारा संतां के भाई, तरवर सरवर संत जन, चौथा बरसे मेष, परमारथ रे कारण है चारूं धारी देश। तो म्हारो तो मतलब जन्म ही परमार्थ काम करने वास्ते हुयोड़ो है ने, अगर आपने उठे गांव पुगाणा है तो म्हारे शरीर रो कांई बाटी और कितो वजन है, एक बींटो मैं ऊंचलूं, एक थे ऊंचलो जो हालो थारे गांव पुगाई देऊं। और सेठ जी मन में राजी हुया के वो काम ठीक बैठो ने। भीर होण लागा उण टाइम महाराज जी कह्यो, भाई एक बात है, हालूं तो हूँ मैं मतलब बींटो पुगावण वास्ते, पण मैं जकी थाने बात कहूँ, बी बात रो थाने हुंकारो देणो पड़ेला और मारे पैया टका की नी चाहिए। के मैं जकी थाने बात कहूँ, रस्ता रे मायने और बी बात रो हुंकारो देणो पड़ेला, हुंकारो बंद होगो, उठे ही मैं वो बींटो नाखन पाछो आ जाऊंला। महाराज रे चक्कर पड़गो, थारी भली वे थारी है, मैं ए काट केड़ी बात कही। संत महात्मा कने तो ज्ञान चर्चा सवाय दूजी बात है, ज्ञान री जको मने उल्टियां वे, एलर्जी वे म्हारे तो। और मैं ज्ञान री बात हुणूं कोई नी, ओ होदो तो बैठे ही कोई नी, चलो कैंसल करो, जित्ते कोई कोई भळे आ जा तो देख लां, दूजा ने किरे कर। सेठ जी कह्यो, भाई महाराज जी, पइया ले लेजो थे, टका ले लेजो, थारो भाड़ो वे जको मने बोल दो, बाकी थे बातां काट केड़ी केवो, अन मारू है जको हुंकारो नी दीजे, के हुंकारो नी दीजे ने भाई मैं नी हालूं, तू थारे काम लाग, मैं मारो पाछो माळा रे मांय। सेठ जी तो रूबा जा, महाराज जी आपरे पाछो माळा रे मांयने लागा। सेठ जी भळे अठी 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 फिरिया टेशन माथे, ज्यों ज्यों आंधी तेज वे, ज्यों सेठ जी ने डर लागे के भाईड़ा, अब दे ही तो देवां हुंकारो, कहे ही तो हुंकारो देवां, होरो दोरो ही देवां, मन ऊपर करी देवां, पण हुंकारो तो देवणो पड़ी, बाकी अठे जको कमायोड़ी, पूरी कमाई है जको कोई चोर ले जाई। सेठ जी पाछा गया महाराज कने और महाराज ने जान कह्यो, लो महाराज, और आप रवाना हो मारे हाथे, वो बींटो ऊंचावो और मैं हुंकारो आपरे बात रो देऊं। के ओ बात थारी होच लेजे, थू पछे केवेला के भाई बिचे आईगो, जगर हुंकारो थारो बंद होगो, तो मैं उठे बींटो नीचो नाख ने हाथों हाथ पाछो घिर जाऊंला। सेठ जी कहे, नी, की कोनी, मैं देऊं हुंकारो। के बात आप केड़ी कहो? के मारे समझ में आए जेड़ी बात मैं कहूं। बिनो था पहली मैं क्यों, मैं जकी बात जकी कहूं, जकी ने बिनो बात रो हुंकारो देणो पड़े। के ठीक है सा, देऊं। तो हेंग हूं मोटो बींटो हो जको तो सेठ जी है तो महाराज ने ऊंचायो। ए माथे मुंजेवड़िया ना बट होगड़ा दड़ी गूंथे जी गूंथ्योड़ो। और एक बींटो है जको सेठ जी आप ऊंच लियो। और पहली लोग ज्यादातर पैदल ही चालता, ऊंटां हूं चालता, घोड़ां हूं चालता, यही साधन हा। हमें हुयो है, हमें लोगों पैदल नी चालीजे। तो वो महाराज जी है जको आपरो मोटो जको बींटो हो वो आप ऊंच लियो, आगे आगे रवाना होगा और लार लार है जको सेठ जी मतलब रवाना होगा। सेठ जी कह्यो कि महाराज जी आप आगे बेवो, मैं लारे रहूं। सेठ जी रे मन रे मांय बहम के आ नी महाराज जी कोई, आपां आगे बेवां जी लारे पार बोले बींटो ले। अब महाराज जी जो आगे आगे रवाना होया, लार लारे सेठ जी तो बे तो मैं अंतर्यामी से भगवान कोई बार वास्ते ही आयोड़ा हा अपने सेठ जी वास्ते ही। और बे आपरी ज्ञान चर्चा भगतमाल मतलब हरू करी बातां। अब बे भगतमाल की कथावां बेता बेता हुणावे और लारे सेठ जी हुंकारो मन ऊपर करी, हाँ, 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 हाँ देवे, कणे है जको बिचे चुका चुका देवे। के महाराज जी केवे, देख सेठ जी हुंकारो चुके बिचे मैं बींटो हेठो नाखूं। के नहीं, नहीं, मैं देऊं, मारो विचार ध्यान करने और देखी ने गयो अपनो। ए यूं करता करता चालता जावे और महाराज जी है जको बे गुरु जी है जको ज्ञान देवता जावे, भगतमाल री कथा मैंने सुणावता जावे, लारे मन ऊपरा करी बे सेठ जी हुंकारो देवे। अब यूं हुंकारो देता देता गांव है जको सेठां रो आएगो और सेठां रो गांव आयो तो वा सेठ जी आप आगे होया और लार लार महाराज जी बिया, सेठां रो घर आयो तो बे आडो बजायो। तो रात री 1 बजियोड़ी और आडो बजायो तो हगळा घर रा होच्यो भाई हमें कुण आया बे, तो हगळा घर रा तो हगळा हरी पाल ही हेठां ने गया 6-6, 7 साल हुई कि हमें पाछा क्यां आवे। टाबर ही छोटा छोटा छोड़ गया जका मोटा मोटा होगा। अब वे आडो खोल लियो है, अर बा सेठाणी जी है जो सेठां री आवाज हुणीजी और देखियो तो आगे सेठ जी, सेठाणी जी आन आडो खोलियो। अर सेठाणी जी कह्यो, सेठां 7-8 साल होया है, अन 8-8 साल होया है, थे तो घर दकी पाछो मुंडो ही नी करियो, अन इत्ता कांई कमाई रे मांयने लीन होया। और सेठ जी कह्यो, सेठाणी जी, मांय हालो पछे बात बतावां। ए घर रे मांय गया है तो बारे बे पहली कच्ची कहलूड़ा री है, पाटां री है, बे बसालियां गड्डाला बनायोड़ी होती, बिण मांयने सेठ जी आपरो बींटो नाख दियो, तो उठे ही ले जान महाराज जी आपरो बींटो नाख दियो। अब बे घर रे मांयने मतलब आज 8-8 साल हूं आया तो घर रा जीव है जका जिता घर रे मांय सब रा सब जागा। और महाराज जी पछे कांई करियो, वे बींटो नाख परान उठे बिण बसाली रे मांयने एक पाटो ढळियोड़ो, बी पाटा रे माथे बैठगा। और अब है जको वो सेठां रे घर रो सब माहौल है जको वो बैठा बैठा देखे न हुणे। अब सेठ जी देखन बोलियो, सेठाणी जी, और भगवान री कृपा हूँ सुगन हकरा हा और कमाई वास्ते गया और कमाई बढ़िया लागी, ज्यों ज्यों मतलब धंधो बढ़िया बढ़तो गयो जकी टेम मां देखियो भाई गांव तो कठे ही को जा नी, गांव तो उठे ही है, टाबरां री जिंदगी री है जको रोटी हो जाई, पछे कोई जावणा न कोई बात न, गांव में कोई धंधा कर, इण वास्ते लेट होगा। तो बेटा है, बेटा री बवां है, सब जागा और सब सेठ जी हूँ प्रणाम करिया है और सबां ने सेठ जी बैठा बैठा वे आपरे मतलब उठा री स्टोरियां बातां बतावे। और बेटा ही देखियो, बेटा पिताजी घणा दिन लागा और माने तो आई तो धंधो करणो ही नॉलेज नी, आप तो जान बैठ गया। के बेटा हमें थारे चिंता करणी बात नी। और हमें मैं धन घणो ही कमान लेन आयो हूँ, हमें बाहर जावण री जरूरत है कोई नहीं। हमें जको है इतना रुपया अपणे खने और अठे घणी अपणे गांव रे मांय आसे पासे जमीन पड़ी है और जमीन सस्ता पइया में खरीद और मोटी मांय फैक्ट्रियां लगाई देवां और मायने है जको अपणे गांव रे मायने बेरोजगारी है और लेबर काम करी, 50 रुपया रो काम करी, 50 रुपया में मजदूरी देवां और कमाई रो आपणे की ओड़ है कोई नहीं। अब आ बात है जको सेठ जी आपरे घरे टाबरां ने बेटा ने आ बात बतावे, जिते वे महाराज बैठा बैठा ताळियां पीट पीट जोर जोर हंसिया। जोर जोर में ताळियां पीट पीट हंसिया है, आपरी घर भीतरी बात करे न के जिते है जको सेठ जी री निजर पाछी महाराज ऊपर पड़ी। अरे महाराज जी, थे हाल अठे बैठा हो न गिया कोई नी? के भाई था ठेठ उठूं इतो मोटो बिंठो ऊंचा लेने हाथों हाथ थोड़ी जाईजे। थे तो पाणी रो हाल पूछ्यो कोई नी और थाकेलो आयो जणे बैठ गयो। के बैठा जका तो कोई बात नी, पण सेठ जी म्हां तो मैं कई सालां हूँ, 7-8 साल हूँ आयो और घर भीतरी कोई बातचीत करां और एड़ी मां कोई चूक री बात करी कोई नी ना, आप ताळियां पीट पीट ने हंसो, चूक बैठी जोर जोर थे हंसो, रुको ही हो कोई, तो एड़ी मैं कांई बात कर दी म्हारे घर री थे हंसी उड़ाओ। हाँ, ए महाराज ने हंसता हुणिया तो आड़ोसी पड़ोसी जागा के रात आधी की है, 1 बजी है, ओ कां रो तो आई को हेठां रे घर रे मांय तो सुनसान बैती, आ इतनी चहल पहल कीकर हुई? तो आड़ोस पड़ोस वाला सब है जो आया, तो आड़ने सेठ जी आयोड़ा, आड़ने पाटा माथे महाराज जी बैठा, हगळो घर जागतो, अन बे ही है जो आपरा सेठां हूँ राम रामी करी है, रामा सामा करिया है। और सेठां ने कह्यो, सेठां, यूं कांई गांव ने भूला, यूं कीकर परिवार ने भूला, 8-8 साल होया थे घर दकी मुंडो ही नी करियो। अर बे सेठ जी देखन बोलिया, भायां, हमें कठे ही जावण री जरूरत नी है, हमें अठे ही रहवां, अठे ही काम धंधा लगावां, फैक्ट्रियां लगावां, पूरा गांव ने धंधे लगाए देवां। और हमें जको छोरां रे हात ही पीढ़ी रो धन करन ले आई गया और मैं ही है जको हमें बस बुढ़ापा री मतलब ऐश मौज करां, हमें बाहर जावण री कठी जरूरत है कोई नहीं। आ बात कही है न के जिते तो महाराज है जको बड़ा जोर जोर हूँ ताळियां पीट पीट हंसणा हो गया। रुके ही नी, चूक बैठ गई। जोर जोर ताळियां पीट डक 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 हंसे। जिते बे आड़ोसी पड़ोसी ए है जको देख गयो महाराज कने, अरे हेठां, ए कुण है हाथे? के भाई हो ने कांई है, और म्हारे तो संत महात्मा महाराज कदी जिंदगी में काम पड़ियो नी, पण के मजबूरी बा गरज है जो कोई के भले गधा ने बाप केवाड़े, तो म्हारे गरज ही महाराज ने मैं जको ओ बिंठो ऊंचवा परान घर लिया है, महाराज तो जाऊं नी करे नी, म्हारी घर भीतरी बात करां तो ये तो ताळियां पीट पीट ने हंसे, थाने ही जगाई दिया। अर हमें जको मैंने कह्यो भाई हमें बुढ़ापा में आराम करां बैठा हां, भले तो महाराज तो और हंसणा हरू होगा, ताळियां पीट पीट ने हंसे। और रोक्योड़ा ही रुके नी, अने चूक बैठ गई, थे ही जान पूछो भाई महाराज ने एड़ी कांई बात हुई जको थाने हंसो आयो। ए भी महाराज रे खने जा परान महाराज ने कह्यो, बाबूजी प्रणाम, थे जको रुको, इतक हंसो थाने आयो क्यां रो है? के चूक ही नी, चूक री कोई बात ही नी ना, आपने इतनी हंसो क्यां रो आयो है? जणा बे महाराज देखन बोलियो, रे भायां, हंसो तो चूक माथे ही आया करे, बिना चूक तो हंसो आवे ही कोनी। तो सेठ घर भीतरी बात करे, घर री भोळावणा देवे और टाबरां ने कहे, भाई हमें अठे ही रहवां और बुढ़ापो होरो काटी, कमाइयां घणी करी, या 7-8 साल में कमाइयां करी जकी कर ली, भले अठे फैक्ट्रियां लगावां, तो इणमें हंसा री कांई बात है, धंधा तो करना ही पड़े। जणा भले ही महाराज कहे, भाई, आ तो बिल्कुल ही हंसो आवे जेड़ी बात, जणा हंसो आ गयो, बाकी तो हंसो मने क्यांरो आवे? के ना, माने इणरो कारण बताओ, थाने हंसो आयो क्यांरो? के इणरो माने मैनो बताओ, थाने इती चूक कीकर बैठी है, इतो हंसो आयो कीकर? जणा वे महाराज जी देख न बोलिया, रे भाई, एड़ी बात है। सेठ जी ने 7-8 सालां हूँ घरे आया, 7-8 साल तक ए परिवार हूँ, थारे गांव वाला, बेलियां हूँ, दोस्तां हूँ अलगा रिया। और सिर्फ एकला उठे परदेसां रे मायने रिया है, कीकर मतलब दोरा रिया है, सुख हूँ रिया, कीकर धन कमायो, कीकर नी कमायो, वो तो यारी ए जाणे। और सेठां ने है जको आपरो मरण आलो दिन याद है कोई नहीं। के कीकर? के बाबूजी, वो तो किन्ने ही कोनी। के जणा ही हंसो आवे, सेठ जी 8 साल बारे बेटा रे, पोता रे धन करने वास्ते, और आपके भाई बुढ़ापा में होरी जिंदगी काट, इण वास्ते 8 साल बारे रिया, नहीं तो पेट तो अठे ही भरीजतो। और एने ध्यान नी है, जणा बाकी इतनी ठा होती तो बारे ही को जावते। के क्यांरी ठा? के सेठ जी तो कहे बुढ़ापो होरो काटी और बेटा रे फैक्ट्रियां लगाई देवां, यूं कर देवां, पण सेठां ने आ ठा कोई नी के थे जीवता रहो तो फैक्ट्रियां लगाओ, थे जीवता रहो तो बुढ़ापो काटी। तो के तो काई, सुबह 9 बजता पाण थारे सेठ जी रो हंसो निकल जाए। के सुबह 9 बजता ही थारे सेठ जी रो तो हंसो निकली, कुण अठे फैक्ट्रियां लगाई और कुण अठे बुढ़ापा मायने ई माया कमान लाया, इणरो सुख भोगी। और आ माया तो अठे ही पड़ी रही, लारे इने काम में लेवण वाला ले, और सेठ जी 8 साल तक थारो परिवार हूँ और परमात्मा रे भजन हूँ अलगा रिया। ए आया जिंदगी में की नी कर सकिया। कहे कि जिंदगी में आया है न तो बस खाली हाथ आया न खाली हाथ ही जाए। अरे बाबूजी, तो थाने काई ठा के भाई ये सुबह 9 बजता पाण खत्म होय? के भाई एड़ी बात है। ये तो आ बात हुणी तो सेठां रो मुंडो एकदम धोळो सो पड़गो, पूरा परिवार है जको बावजी आळी बातां हुण परान कहे तो घर पूरो हंसी खुशी रे मायने मतलब उछाळ आयोड़ो हो। और बावजी री बा बात हुणी के सुबह 9 बजता पाण सेठ जी जाए और सब घरां रा मुंडा उतरगा न रोवण का होगा। और वे देख न बोलियो महाराज जी के भाई एड़ी बात है, मैं तो मैं जाऊं हूं। और सेठ जी ने है जको सुबह 9 बजता पाण एने तो हंसो छूटणो जको छूटणो ही छूटणो। जणे कई कई का होशियार आदमी आ बे देख न बोलियो, बाबूजी यूं मत जाओ, तो के माने पूरी तसल्ली देवो, माने काई भरोसो के सुबह 9 बजे आरो सेठ जी रो हंसो छूटी। और थे जको माने ई डर घाल परा जाओ परा। के नहीं, डर मैं इने ई नी घालूं। और थाने विश्वास नी हुवे तो रेल रे स्टेशन माथे बिजली रे थंबा रे कने जठे मने सेठ जी छोड़ियो, बी थंबा रे हेठे मैं जा परो ना, मैं माळा फेरूं, पाछो मारो ध्यान में बैठूं। और सुबह 7 बजता पाण मारो हंसो छूटे। अगर 7 बजिया मैं खत्म हो जाऊं, तो थे देख लो, तो थारे सेठां रे 9 बजता पाण कोई बचावण वालो नी है। थे झूठी मानो बात ना, मैं खत्म नी होने वाला, थारे सेठ जी रे की नी बिगड़े। अब बात है कि हाँ सा, वाह, आ बात कही है तो सेठ जी तो बस हमें बे बातां चिंता करना तो बस भूलगा न बस कोरी एक, अरे मर जावां रे, अरे मर जावां, तो घर रे माय टाबरां में टींगरां में रोवा कूको बड़गो। अब वे महाराज उठ रवाना होण लागा, उण टाइम मायने एक बात सेठ जी ने कहे, सेठ जी, हमें रोवणा रींकणा की नी वे। कहे, रोवणा रींकणा मायने की नी वे, अब समय रियो थार कने थोड़ो, और मैं कहूं जकी एक बात हुण लो। के काई? के सुबह 9 बजता थारो हंसो तो छूटणो, इण माय तो कोई मीन है न कोई मेख है। के हाँ बावजी। तो हंसो थारो छूटेला तो थाने आवेला जम लेवण वास्ते। और अठूं थाने जम है जको ठोकता, मारता, कूटता, पीटता है जको ले जावेला धर्मदास जी कने दरीखाना रे माय, स्वर्गलोक रे माय। उठे थारो वेला लेखा जोखो। लेखा जोखो होय जणा थे जिंदगी रे मायने काई करियो, जकारो पुण्य करियो, जकारो तो पुण्य पाप करियो, जकारो पूरो लेखो जोखो होय जणा बिण मायने पुण्य करियो तो स्वर्ग लिख्योड़ो होय, ने पाप करियो तो बी जगह थारा नरक लिख्योड़ो होय। परमात्मा रा भजन करिया हो तो उठे स्वर्ग लिख्योड़ो होय, अगर किने गालियां काढ़ियो तो उठे नरक लिख्योड़ो होय। तो उठे वो हिसाब किताब होय जणा धर्मराज जी थाने पूछी के भाई सेठ जी, थारो मतलब थे आया हो मरतू लोक हूँ और कुछ भी करण नी आया, तो ही थोड़ो थारे कने स्वर्ग लिख्योड़ो। इतो थारे नरक लिख्योड़ो है, इतो थारे स्वर्ग लिख्योड़ो है। तो मने आ बताओ, पहली थे नरक भोगो के स्वर्ग? अगर आ धर्मराज थाने बात पूछे उण टेम रे मायने थे धर्मराज ने कह देजो के भाई नरक तो भोगणो ही है, मारे स्वर्ग लिख्योड़ो तो पहली मने मारो स्वर्ग दे दो, मैं मारो स्वर्ग भोग लूं, पछे मारो भले नरक में नाख देजो। एक तो आ बात। अच्छा, दूसरी बात, थाने जकी टेम में धर्मराज जी कह देवे के भाई तथास्तु जाओ, सेठ जी थे थारे जको स्वर्ग भोगो, तो उण टेम रे मायने थे अठी अठी बाका मत फाड़जो। कह के अठी अठी करने मत देखजो और स्वर्ग लोक अपने मरतू लोक, नरक लोक रे खन्ने ही स्वर्ग लोक है। बीचे खाली एक फूलां री दीवार ही है। और थे जको यूं करजो, थाने जकी टेम रे मायने स्वर्ग लोक मिले, उण टेम में अठी अठी थे देखजो, जको स्वर्ग लोक रे मायने थाने एक मोटो बड़लो दीखी। बी बड़ला रे हेठे जको घणा ही घणा संत महात्मा ही संत महात्मा बैठा भजन करे। कोई रे कने तंदूरा बीणा लियोड़ा, आ हागे हागे मंडली संत महात्मा री भगवा कपड़ा पहरोड़ा नी, बीने बड़ला रे नीचे जको दोबड़ी लागोड़ी, बी दोबड़ी हरियाली रे मायने संत महात्मा जको भजन करे। थाने स्वर्ग मिलता ही थे उठे अठी अठी बाका मत फाड़जो, उठूं छूटते ही सीधा ही दौड़जो जको संतां आली मंडली है, बी मंडली रे मायने आपरा बैठ जाजो। है कि बी संतां आली मंडली रे मायने आन बैठ जाजो, बी मंडली रे मायने ही मैं बैठो रहूं। थे दूजो तीजो कीं मत करजो। और बे संत महात्मा ज्यूं राम राम करे ज्यूं थे ही थारा उठे बैठ परा राम राम करना शुरू कर देजो। किण हामी थे देखना न कोई बात, बस राम राम करना शुरू कर देजो। ए बातां दो थारी ध्यान राखजो। और मैं तो हमें सेठां जावां हां, और ए जकी कही जकी बातां थे ध्यान राखजो। अब वे महाराज जी तो उठूं आपरा रवाना होगा। महाराज जी रात ने ज उठूं गया है, जको आपरो बो थंबो, बी थंबा रे कने जा परा बैठ गा, बे तो आपरा पाछा ध्यान लगा लियो और राम जी रा भजन करना शुरू कर दिया। अब मौत तो माथे हमें उण टेम यूं करता करता बजगी 2, रात री 2 बजी ना, हमें नींद आवे किणने भाई, घरां ने आवे नी, आड़ोसियां पड़ोसियां ने हगळां रे खळबळो। और वे सेठ जी देखन बोलिया, भाई हमें मान लो बात हाची हो जावे, थे यूं करो, म्हारी बहन बेटियां खने है अपने नेड़ा नेड़ा गांवां रे मांय, जको ऊंट भेजो दो तीन, जको म्हारी छोरियां ने ली आवे। मुंडो बहनों भी बात कर लां दो मन री तन री। अब सेठ जी है जको बस कणाई अठी फिरे, कणाई धनाला बिंटा ने छेड़े, कणाई कणाई फिरे, बे गेला होयोड़ा ज्यूं हाय हाय करता फिरे। पण उण टेम रे मांय बेने भली नी हूझे के भाई हमें गिणती रा दिन दियोड़ा है, गिणती रा घंटा है, बस किता 2, 3, 4 घंटा बस बाकी है। इण मांयने परमात्मा रा भजन कर लां, कोई कमान लेने आ जकुण सूखा पालड़े ब्राह्मणां रा घरां कोई धन हाथ हूं जको पुण्य कर दां। पण आ हा, जीव रे आडा मतलब बे ताळा, पण देवणो क्यों हारे। अब यूं करता करता दिन उगता कांई टेम लागे, अर केई उठूं भाई है जको गिया बे, जको ऊंट ले लेन गिया है, जको छोरियां छापरियां ने ले परान आयगा। और छोरियां है आपरे पिताजी हूं मिली है तो रोवा कूको होयोड़ो। और सब गांव है जको सुबह है जको उछाले छुटगो, अरे, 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 8 साल हूं सेठ जी आया है, कमाया कर परा, और सुबह 9 बजता पाण री मौत है। और केड़ो भगवान एकदम अन्याय करियो है। बहुत ही भला सेठ जी हा। हमें जको केई का देखन बोलिया अड़ोसी पड़ोसी, के रे आपां ही रोवा कूको करां हां। अगर वे महाराज जी ने पहली हंभाळो तो खरी, अगर बे खत्म होया तो अपना सेठ जी जाए, हालो तो खरी, देखो तो खरी। ऊंट ले परान दो तीन जणा उठूं रवाना होया कि हां भाई, बात तो आ ई सही है, देखां देखां महाराज जी जीवता है, खत्म होगा। ए उठूं सुबह 6 एक बजिया ऊंट ले परान रवाना होया, रेलवे स्टेशन माथे गया तो उण टेम रे मायने बजी दिखे बे महाराज जी है जको थंबा रे कने बैठा बैठा माळा फेरे। और महाराज जी रे ऐन खन्ने गया, महाराज जी बारे हामी देखियो, जे हाथ रे मायने कोई 2-4 मिनट कम ही। और महाराज जी ओळख लिया, हां भाई है तो बे रात गया बे सेठां ने पुगावण बारे गांव रे। और महाराज जी बारे राम राम करिया गा ओ भाई। और मैं राम राम करता टेम लागी, बा टेम पूरी हुई, सेठ जी तो हागी जगह ही प्राण मुगत हंसो निकल गो। और उठे ज खत्म होगा। और बे है जको हमें देखियो भाई किते है तो आज संत महात्मा है, अठे तो कीकर छोड़ां, ऊंट माथे घाल परान बेने है जको गांव रे मांय ले परान के भाई हम जत्ता जुगती हेठां री बावजी री हाथी ज करां। ए बेने महाराज ने ले परान गांव में गया परा और देखन बोलिया, भाई बात तो हाची है महाराज जी, मां उठा हाथ बसता पण हाथ में थोड़ी दो एक मिनट कम ही मारो राम राम करता ही है तो खत्म होगा। अब महाराज ने खत्म होड़ा देखिया तो गांव में मांय हगळा गांव में रोवा कूको 2 घंटा रा के सेठ जी है। हमें है जको वे महाराज जी रे वास्ते है जको जता जुगती वास्ते शमशान ने मायने चिता इता बणा परीन महाराज जी ने है जको दाह संस्कार करियो और दाह संस्कार करन रिया जद तो सेठ जी रो ई हंसो निकल गो। अब वे सेठ जी ने लीजा परा और ज्यूं मानखा रो रीति रिवाज बणियोड़ो है संसार रो, भी धारों बह रही है तो जता जुगती कर परा ए आपरा घरे आयगा और सेठ जी रो हंसो है जको उठूं निकल गियो है। अबे सेठ जी गिया है और वेरो हंसो निकलियो है। हंसो निकलता ही चार जम आया जको सेठ जी ने पकड़न काबू कर लिया। ए खन्ने मोटा मोटा भाला लियोड़ा, ए खन्ने मोटा मोटा कृपाण लियोड़ा, मोटा मोटा हिंगड़ और ए जीभां काढ़ड़ा काला काला, ए चार जमड़ा ने हेठां ने टोळ लिया। अबे ठोके हेठां रे गुदान ठोकता ठोकता, ए आगे बेतरणी नंदिया, लोई रसी री नंदिया, और ए उठूं पार करावता करावता बहुत दोरा है जको सेठां ने धर्मराज जी खन्ने लेगा। अब भाई ये बातां सुणियोड़ी बातां है, हाची है कि झूठी है, वो तो परमात्मा जाणे, आपां ने की ध्यान नहीं है। जकी है मतलब चले है बातां, जकी मैं आपने कहूँ, आ बातां सही है गलत है, वा तो हमें परमात्मा ही जाणे। अब है जको है ना धर्मराज जी खने लेगा है, धर्मराज जी खने पूगा नी, जको पहली हमें सुबह 9 बजियोड़ी ही, और बे उठे स्वर्गलोक रे मांय बड़िया तो दुनिया ने देखता पाणी मुंडा रे आडा हाथ दे, थारी भली वे मरतू लोक रा मानखा और जिंदगी रे मायने कोई हाथ सुफल करियो नी और कोई हाथ है जको पुण्य करियो नी। और सेठ साहूकारां घणा ही एड़ा एड़ा सेठ साहूकार बैठा है, जकां रा तो सदाव्रत भंडारा चाले, जकां रा अठे ही भंडारा। और एक ए अकर्मी जीव एड़ा जको बड़े कह दियो पुण्य रे निमित्त रे मांय रिपियो ही दियो कोई नहीं। ज्यूं अठूं मेलिया जका दूणा पाप रा भागी हो परान आया और जिंदगी रे मायने की करियो कोई नहीं। अब है जको धर्मराज जी खने लेगा, धर्मराज जी है जको मुंडा रे आडा हाथ दे परान, अर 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 अर, बड़ा दुष्टी जीव। और थाने अठूं मानखे जलम रे मांय मेलिया, बहुत सुकृत काम करने वास्ते मेलिया, थे तो खाली कमाई कमाई रो ध्यान, बस रिपियो कमावणो ही ध्यान राख्यो, धन कमावणो ही ध्यान राख्यो, वो तो मरतू लोक में वो उठे रो उठे ही पड़ियो रह्यो, पाछी अठे आली पूंजी थे जोड़ी कोई। है के कठे धर्म करता, पुण्य करता, परमात्मा रा भजन करता, सदाव्रत करता, तो बा पूंजी थारे अठे काम आवती। और थे तो गिया ज्यूं है ज्यूं पाछा आयगा और मुंडो देखे जड़े थे तो हो कोई नहीं। अब है जको ये बातां मेरी धर्मराज री हुणे, अब बा जिते सेठां ने है जको लारली बात बा महाराज वाली याद आई। ज्यूं आपां ने हपनो आवे ने हपना में कोई भूल जावां हपना ने, बीने आपां याद करां, ज्यूं थोड़ो थोड़ो वो याद आवे, ज्यूं सेठां ने पाछो लारलो मरतू लोक वाली बा बात याद आउण लागी। ओहो, मैं तो मरतू लोक रो जीव हूँ, मैं तो सेठ हो और कमावणे गेड़ो, इतो धन कमायो, खत्म होगो मैं। और मने रात रा बे महाराज जी है जको बा बात कही के भाई तू खत्म हुवेला, थने चार जम आवेला लेवण वास्ते और थने धर्मराज जी खने ले जावेला, ए धर्मराज जी बैठा। और अठे तो आयगो, बे कह्यो के भाई थने अगर सरग रो नरग रो पूछे जणा तू पहली सरग मांग लेजे, सरग मिलते ही तू उठे रुक जाए मती। आ बात है जो हपनो आवे ज्यूं सेठां ने बा बात याद आवे, मरतू लोक वाली जकी वे महाराज कही जकी। अब आ बात है जको सेठां ने पूरी री पूरी बा स्टोरी याद आयगी। मैं कमावणे गियोड़ो हो, वे महाराज जी, और महाराज जी कांई प्रवचन दिया, बेरा हूँ करा दिया, वे बातां है जको मने धुंधली धुंधली बे सब याद आयगी। अब धर्मराज जी कह्यो, देख भाई, बे पाना फूलना हरू करिया धर्मराज जी तो अब भाई रे मायने कोरो नरग, नरग रो भागी, नरग रो भागी, नरग रो भागी, कीड़ां री कुंड, बेतरणी नंदियां, लोई रसी री नंदियां। और सेठां रे कोरो पाप ही पाप, खोटा ही खोटा करोड़ा, झूठा बोलोड़ा, खोटा तोलोड़ा, कोरो कर्म, अकर्म ही अकर्म, कर्म तो मतलब सही कर्म तो एक ही करोड़ो नी। आ पूरी री पूरी भाई, मतलब फुल्ले उठे ही बस नरक। यूं करता करता भाई घणी घणी मतलब काट दी। लास्ट रे मायने बही रे माय देखे तो बांरो जको खातो बो मतलब पूरो होण लागो, उठे लारे देखे तो उठे थोड़ो 99 पया तो नरक न 1 पया पर मारे सरग लिखियोड़ो है। 99 पया तो सेठ जी रे नरक लिखियोड़ो न 1 पया पर सरग लिखियोड़ो। अर धर्मराज जी देख न बोलिया, ओ हुणो सेठां, थाने जिंदगी दी पूरी और इण शरीर ई जीव रो भलो करण वास्ते, और थे उठे मरतु लोक रे मांय जा परा 99 पया रिपिया रे मांय 99 पया तो थे नरक रा भागी हो न आया हो, और सिर्फ 1 पयो थाने सरग लिखियोड़ो है। कह के 1 पयो थाने सरग लिखियोड़ो है, तो थे कहो तो पहली थाने नरक दे दां, और थे कहो तो पहली थाने सरग दे दां। अब सेठ जी देखन बोलियो, 1 पयो वो सरग मारे आयो कठूं? है कि मैं तो एड़ो कदी मारे हाथ कदी पुण्यार्थ काम करियो नी, कदी सत्संग में बैठो नी, कदी है जको अपने ब्राह्मणां ने कोई जिमाया नी, कोई कन्यादान करियो नी। ओ मारे 1 पया सरग बावजी धर्मराज जी महाराज, आ मने बताओ, ओ सरग आयो कठूं? के भाई अंत समय रे मायने थू कोई भगत माल री बात, कथा रे मायने, संत महात्मा री बात रे मायने थू हुंकारो दियो। हैं? के कोई अंत काल रे मायने खत्म होया जकां कोई घंटा, 2-4 घंटा पहली कोई मतलब ज्ञान री बात, धर्म, भगत माल री मतलब कथावां और संत महात्मा री महिमा गायोड़ी जकां रे लारे थे हुंकारो दियो, बिणरो थने 1 पया भर सरग है। तो थे केवो थाने सरग दे दां, थे केवो तो पहली नरक दे दां। सेठ जी देखन बोलियो, धर्मराज जी, 99 पया सरग, 99 साल तो मतलब नरक रे मांय पड़ियो रहे, 1 साल सिर्फ सरग, मने तो मारो पहली है जको पांती आवे जड़ो मने पहली सरग ही दो, जको सरग री थोड़ी सैल कर लां। जणा सेठ धर्मराज देखन बोलिया, सैल करने कठे, सरग रे मायने तो जा परो पूरो थारो देखी जाई कोन, जान पाछो आए जिते जिते टेम तो थारो पूरो हो जाए। हैं? कि सरग रे माय बड़ता ही थारे तो ठेठ जावे ही कोनी, माय जान थोड़ो जाए जिते ही वो तो थारो टेम है, समय पूरो हो जाए और तने पाछो हाथों हाथ आणो पड़े। और सेठ जी देखन बोलियो, बावजी, मने मारो पहली आवे जको मारो सरग ही दो, मैं पहली सरग ले आऊं, पछे नरक तो भोगणो ही है जिंदगी भर। अब है जको बे भाई जम हा लेन आया जका ने कह्यो, देखो हुणो भाई, ज्यादा इने मतलब निजर रे मांय राखजो, इनो 1 पया भर सरग है। तो उठे देख लो बा, उठे तक सीमा है, उठे तक वो जा परो सरग ने देख न आवे, उठूं है जको पकड़ परो पाछो हाथों हाथ लेन आवोला थे। अर बे जम देखियो बावजी, 1 मिनट ही हुन्नो को छोड़ां नी और हाथों हाथ में पाछा ले आवां। वाह, अब है जो धर्मराज जी ने कह दियो सेठां ने के सेठां, और 1 पया पर थारो सरग है जको भोगियो वो तथास्तु। अब सेठ जी ने तथास्तु कहवता पाणी बे तो कोई अड़ने देखियो ने कोई अड़ने अठी देखियो के आगे है जको बा बड़ला रे हेठे संत महात्मा बैठा ने बने बा बात याद आई। अरे महाराज जी कह्यो नी कि भई मंडली रे मांय मैं ही बैठूं, थू जको सरग मिलता पाण तू सीधो है जको मारे खन्ने आ जाजे। मारे खन्ने आ परो बिचे बैठ जाजे ने उठे भगवान रा भजन करना हरू कर देजे। सेठ जी तो उठूं काई करियो, बे जम तो उठे ऊभा ही रिया ने उठूं ठोकी होकड़ जको होरा रे झट। सरग आळा रे मांयने डांडी पड़ी जको पकड़ी दोबड़ी रे मांय घणी सुगंध आवे ने उठूं ना ठोड़ाई जा। ए लारे बे जम। कहर सेठ जी दौड़ा करड़ा। अर लारे तो बे जम दौड़े ने आगे आगे बे सरग रे मांयने सेठ जी दौड़े जको दौड़ता दौड़ता ठेठ बी वो जको संतां रो कुंडियो जुड़ियोड़ो बड़ला रे हेठे। बी कुंडिया रे मांयने जा परान बिचे ठेठ बैठगा। अन एक मजीरा री जोड़ी पड़ी जको मजीरा री जोड़ी ले परान माथो कर लियो नीचो, राम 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 रा रणुकार उड़ावण लागा। अब जम है जको बे काई चारूं मेर ऊभा न बे केवे के टेम होण आळी है, बारे आवे कोनी, हामी देखे कोनी होतो, जिते होगी बा। एक पहिया पर बो सरग दियोड़ो जो बा सरग री टेम पूरी होगी। अब उठे कांई बे संतां रे चारूं मेर अग्नि कड़ो लागोड़ो जको उठे जको राम जी रो नाम लेवण आळो है, जकने सरग मिलियोड़ो है, बो ही मांय जा सके, बाकी दूजो तो मांय पग देवतां ही अग्नि कड़ो भभके जको आग हूं बळ भस्म कर दे। बे बी कड़ा रे मांय मांय है जको संत महात्मा राम जी रा नाम लेन बांरे बिचे, संतां रे बिचे है जको बो सेठ जी है जको बैठा मजीरा जोड़ लियोड़ा राम जी रो रणुकार उड़ावे। अब आ टेम पूरी हुई, बे जम है जको बिण कड़ा ते किने पग देवणो हरू करे जिते आग लागे। हमें बिण सेठ जी रे हामी झाला करे, अरे बारे आवे कनी थारी टेम पूरी होगी। अरे सेठ बारे आओ, थारी टेम पूरी होगी। सेठ जी तो डोडी आंख हूं थोड़ो देख ने कड़ने ऊभा है, तो मुंडो अड़ने कर ले, राम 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 रा रणुकार उड़ावे। बे जम है तो कड़ा रे चारूं मेर फिर परान उठी लपाट जावे, उड़ने मुंडो करोड़ो, वो देख यार अड़ने बळी आया। वो पाछा सेठ जी मुंडो अड़ने कर ले। अर राम जी रा रणुकार उड़ावे, राम राम राम। अब बे जड़ने वो मुंडो करे, उड़ने बापड़ा बे जम जावे, अड़ने मुंडो करे तो अड़ने ही बे जम जा परान आडा। बिने हेलो पाड़े, बारे आओ, बारे आओ। संत महात्मा तो बारे हामी देखे ही क्यों? मांय बे कुंडिया मांय बे आवे नी। और बा आवाज है खाली बिने सेठ रे जीव ने हुणीजे। अन सेठ जी रे जीव ने बिने वो जम है जको दिखे। अब जम घणी कोशिश करी, अड़ने मुंडो करे तो उड़ने हामी जावे, अड़ने मुंडो करे तो उड़ने हामी जावे, पण सेठ जी तो बेस उड़ने आवता दिखे तो अड़ने मुंडो कर ले, अड़ने आवता दिखे तो उड़ने मुंडो, बेस माथो नीचो कर लियो, बेस मजीरा रा रणुकार उड़ावे, राम जी रो नाम मुंडा रे मांय कह दियो है, थूक ही मुंडा में नी गिटे, राम जी रो रणुकार उड़े। अर बे आड़ले पर संत महात्मा देख कोई मोटा पुगोड़ा पुरुष आया जको परमात्मा ने भजे है। अब बे राम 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 करे और जितने तो घंटो एक बत्तो निकल गो। अर जमड़ा देख बोलियो कि आपणी नौकरी जाए, के आपणे सस्पेंड करी न मारे जको आपणा रिमांडर ले। अर हमें अठे मांय जाई जा पू है नी, अठे ऊभा रहवण में की फायदो है कोई। तो है जकी बात हाल धर्मराज जी ने कह दो, नहीं तो आपां है जको सजा रा भागी हो जावां। है कि सजा रा भागी हो जावां, ओ बारे आवे कोई नी, ई कड़ा ऊं ओ बारे निकले कोई नी। हमें जको आपणे हाल जकी बात है जकी धर्मराज जी ने आगे कह दो। ए चारूं जमड़ा जा परा, खाली हाथां बावजी रे खने जा परा फरियाद करी। अर धर्मराज देख ने बोलिया रे, ओ यूं कांई करो खाली हाथां? ए कठे वो सेठ जी रो जीव? कह बावजी भली मारो अन तारो, वो जीव मारूं तो नी आवे। अरे बेटी रा बापां, थे तो गजब करो नी, हैं के थे आवे कोई नी, आ कांई बात हुई? थाने धारे कोई नी। के धारने तो कांई है, बारे तो वे तो मैं हमार काबू कर परा लियावां। अन हांकळा बांध लियावां, तो है कठे? के थे वो तथास्तु कहवता पाण बस कह दियो वे के म्हाने तो लारे छोड़ दिया, बे तो ऊभा ही नी रिया, बस नाठा अठूं। तो के आगे बा बड़ला रे हेठे संत महात्मा री मंडली बैठी और बे तो जा परा बांरे बिचे बैठ गया, मजीरा री जोड़ी ले ली, परमात्मा रा भजन करे, म्हारे तो हामी बे देखे नी। अरे थारी भली वे, सेठ जी रे कोई गुरु पकड़ा तकड़ा है, बात कांई उठे तो बे गिया कीकर, आ कीकर मेरे दिमाग में के म्हाने ठा नी आ। अब संतां रे मांयनूं मैं वेने उठावण री कोशिश करां, बे तो उठे नी, मैं तो बे पग देवां मांय तो अग्नि कड़ो भभके, म्हां तो बळ भस्म हो जावां। धर्मराज जी के गजब होगा, आपणे जो स्वर्ग लोक रा सब नियम तोड़ दिया, इतना सालां में कोई नियम रो उल्लंघन नी करियो, और सेठ जी रो जीव आयो जको इने नियम तोड़ दिया। कह बावजी, हमें म्हाने ठा नी, मैं आपने बात बताई दिया, म्हारूं बे ताबे आवे नी। कह आवे कीकर कोनी, हालो म्हारा हाथे। धर्मराज जी खुद है जको उठे गया। अब धर्मराज जी उठे गया तो वो तो बिचे बैठा, तो धर्मराज जी री हिम्मत नी जको संतां री मंडली रे मांयनूं बिने बूकियो पकड़ उठाई ले, श्राप दे दे संत महात्मा। अब है जको बे तो धर्मराज जी ने आवता देख्या तो माथो नीचो कर लियो अन बस राम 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 एक ही रट लगायोड़ी, बड़े कह दियो भाई, स्वर्ग रे मांय राम जी रा नाम रा रणकार उड़ावे एकलो। संतां आळा तो होळे होळे हुणीजे, बे तो सांसा छायोड़ा भगवान नूं लोय लगायोड़ा बैठा, बस सेठ जी रे मुंडा मूं जको राम रो नाम रो रणकार ही उड़े। अब है जको धर्मराज जी कांई जे तागा में करिया, बे देख्यो अठे बात री थाले पड़े कोनी, आपां है जको दोषी हो जावां और ए जको स्वर्ग रा नियम तोड़ दिया न आपां क्यों अठे मतलब माथे आ लेवां इती। है जकी हालां ब्रह्मा विष्णु महेश ने बयान स्टोरी बताई दे भाई थारे बनायोड़ो है कानून है ने कानून है जको मरत लोक रो एक मानखो आयो जको तोड़ दिया। अब है जको उठूं धर्मराज जी है जको बे जमां ने लिया गवाही हाथे और दे रे भाई उठे शंकर भगवान रे दरीखाने। धर्मराज जी ने आवता देखिया, शंकर भगवान जी उठिया, अरे धर्मराज जी, आज आपने अठे उलबण पगां न म्हारे अठे आऊं। के आऊं ने कांई है, और आपणी सरकार है बहुत खतरा में। के तो हुयो कांई? के मरतु लोक में एक एड़ो जीव आयो है, सब है जको मरतु लोक रा है जको नियम है जको सब तोड़ दिया। अरे एड़ो केड़ो जीव आयो? के सा पूछो ही मती, कीकर तोड़िया, कांई बात हुई है, पूरी विस्तार हूं बताओ। जण धर्मराज जी कहे सा, एक मरतु लोक रे मायने सेठ जी रो एक जीव हो और अकरम मतलब खोटा करिया, मतलब सरग रो तो कोई मतलब नेड़ा एक सिर्फ सरग रो तो सिर्फ 1 रुपया पर मतलब भागीदार, 1 पइया पर भागीदार हो और कोरो नरक रो भागी हो, बो तो सरग रे मायने कब्जो ही जमाई लियो और संतां री मंडली रे मायने जान उठ बैठ गया ने हमें उठण रो नाम ही लेवे है कोई। जणा शंकर भगवान के भाई आ बात तो बहुत गलत है, हैं कि आ बात तो बहुत गलत है, यूं तो मरतु लोक रे मांय सब खोटा कर्म कर कर आपरा मतलब स्वर्ग लोक रे मांय बैठ जाए, स्वर्ग तो हेंठो भरी जाए। ते सा दे मात है थारी होचो, मैं आपने बात बताई दियां और मने वो धारे नी, ए ऊभा जम चार एन बापड़ा ने बड़काई दियो, दड़ पागड़े को लागण ने। हैं के खन्ने आवण दे कोई नी। हामी को देखे नी यार। अने मैं कह्यो भाई मने पकड़ लावो तो, पण बे तो हामी को देखे नी। जणा शंकर भगवान देख ने बोलियो, भाई एड़ी बात है जणा तो बहुत ही मतलब खतरा री बात है। तो के यूं तो अठा री अपणी सब व्यवस्था बिगड़ जाई। मृत्यु लोक रो मानखो आ सब इने स्वर्ग री तो व्यवस्था ही बिगाड़ दे। लोगां मांय भय रेवे ही कोनी। के तो बाबूजी बात तो आ है। अब है जको आ बात पालड़े पार्वता जी हुणी और जणा शंकर भगवान के भाई हमें यूं है कि एकला हूं बात आपां माथे नी लां, ब्रह्मा विष्णु कने हालो। हैं कि ब्रह्मा विष्णु कने हालो, बेरा की बात करां। अब है जको पार्वता जी कहे के शंकर भगवान पर एड़ो मृत्यु लोक रो मानखो, स्वर्ग लोक री मतलब सब व्यवस्था ही भंग कर दी, तो मैं ही देखणी चाहूँ, इतो कितो खतरनाक मानखो है, मैं ही आपरे हाथे हालूं। पार्वता जी हाथे। ए ब्रह्मा विष्णु कने गया और शंकर भगवान धर्मराज जी आ पूरी री पूरी स्टोरी है जको ब्रह्मा विष्णु रे आगे बताई, भाई आ बात है, एक मृत्यु लोक रो एड़ो जीव आयो है, सेठां रे घरे जन्म हो और कोरा अकरम करिया, कोई तरह रो मतलब पुण्यार्थ काम नी करियो, नी परमा कोई भजन करिया और नरक रो भागी हो, वो तो स्वर्ग रे मांय संतां री मंडली रे मांय जा परान डेरा दे दिया। और सबां रे है जको लाय लागी, अड़ने इंद्रदेव है जको मतलब रीस रे मांय राता लाल होया। आपणे स्वर्ग लोक री व्यवस्था भंग कर लियो, मृत्यु लोक रो आदमी? के हां सा। है कि मृत्यु लोक रो मानखो है, आयो है, पूरी व्यवस्था भंग कर दी है। 1 पइया पर जके बिने स्वर्ग लिखियोड़ो है, बिन बात ने तो आज हमें देख लो कितना घंटा होया है। के भाई यूं करो, हालो, हैं कि हालो आपां, और बिने बहुत बड़ो दंड देवां, और तो बहुत सबां रो दोषी होगो। भाई नरक लोक रो भागी हो न अठे जो स्वर्ग लोक रे मायने और वो तो कर्म कमाई लियो तो बहुत मतलब दोषी होगो। तो के सब हालो। ए अठूं बहीर हुया तो पछे भाई सब री सब पछे देव देवराणियां सब है जको अपणे स्वर्ग लोक रा देव लोक और देवियां सब है जको बेर हाथे के माई देख एड़ो केड़ो मानखो। भाई नवी चीज वे जको इचरज तो होवे ही जे। हैं कि नवी चीज वे जको इचरज वे के मृत्यु लोक रो जीव है जको अठे अठा रा नियम हूं नी डरे, जम हूं नी डरे, धर्मराज हूं नी डरे, ब्रह्मा विष्णु महेश हूं नी डरे, न आपरी तानाशाही करिया जाए, नरक रो भागी है, स्वर्ग रे मांय बैठो है। हालो सब देखण वास्ते। ए उठूं गया तो आगे बा संतां री मंडली लागोड़ी और कई मोटा मोटा तपस्वी जकां रा है जको भगवान सीधी मतलब डोर सांसो सांस सिमरण करे और बेरा ध्यान लागोड़ा जका ई भी आपरी पल रे मायने बैठा है, बेरे बिचे है जको वो राम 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 करे। अब वो पूरो रो पूरो मतलब परमात्मा हूं मिलण वास्ते तो मतलब बे लोग है जको इतनी तपस्या रे मांय लीन आ, सब रा सब देवगण और पैदल संतां री बिन मंडली देखी आवे, जणा बे कई कई संत देखियो कि आपणी भक्ति हूं प्रसन्न होया, कोई देखियो आपणी भक्ति हूं प्रसन्न होया, जणा आपणे दर्शन देवण आया संत महात्मा। और बेने आवता देखिया तो सब रा सब एक पग रे पाण खड़ा होगा। मन मन रे मांय, हगळा री मन रे मांय गुमेज, बो के म्हारी भक्ति हूं प्रसन्न होया, बो मन में होचे म्हारी भक्ति हूं प्रसन्न होया है। और इण कारण आपां ने सगळा एक रा, भाई, ये ब्रह्मा जी री सेवा सिमरण करां तो ब्रह्मा जी दर्शन देवे, महादेव जी री मतलब सेवा करां तो महादेव जी दर्शन देवे। अठे तो पूरो रो पूरा स्वर्ग लोक रा सब देवता गण है जको आपां ने आपरा दर्शन देवे तो मांयने भक्ति आपां थे, कोई के म्हारी तेज, कोई के म्हारी तेज। अबे सब एक पग रे पाण ऊभा है और सब डंडोत प्रणाम करे। ए तो हगळा डंडोत प्रणाम करे, पण बे जको सेठ जी है तो एरे हामी नी देखे। बेरे तो माथो नीचो करियोड़ो, राम राम, राम राम, राम राम। बे तो सब जका संत महात्मा, बे तो सब मतलब समरण करना बंद कर दिया, राम राम करना बंद कर दिया। पण सेठ जी रे तो मुंडा रे मांय होठां रे कटायां आयगी। पण जकी टेम आन बैठा उण टेम हूं लगा परान बस एक ही रट, राम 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 राम, एक हीरकी। और धर्मराज जी देखन बोलिया, बाबूजी देख लो, प्रतिष्ठ प्रमाण। थे बड़े मने कहो, के थे कहो मने तो मारूं अठे कुण डरे, जका तीन त्रिलोकी रा नाथ थे खुदो खुद हगळा रा हगळा अठे ऊभा हो, जका संत महात्मा 12-12 साल हूं, 12-12 जुगां हूं, जन्मों ही जन्म हूं मतलब तपस्या करे, जका तो एक पग रे पाण ऊभा है थारा दर्शन वास्ते। और ओ जको आज तक उठ्यो, आपरे आसण ही नी छोड़ियो, बैठो है, एन आपरे हामी नी देखे। महादेव जी, ब्रह्मा, विष्णु, महेश ने हगळा इंद्र ने देखियो, भाई, वो तो आदमी बहुत खतरनाक है, हैं? भाई, म्हारी अहमियत नी है, म्हे आया जको एड़ा मोटा संत महात्मा ऋषि मुनि है, और जका भी मतलब ई हिसाब हूं पगां रे पाण ऊभा है, और ओ जको सेठ जी एड़ो केड़ो जीव है जको म्हारो तो हामी नी देखे। जिदे महादेव जी ऑर्डर दियो कि हाँ, जाओ, बिने ठीलन लाओ बारे, हैं कि इने बारे ठील लाओ, बहुत कठोर तप इने देवां इने सजा। वा, बिने बारे पकड़, बिने हाथ पकड़ ठीलन लागा। उण टेम रे मांयने बे सेठ जी रा बे गुरु जी हा जका हाथ जोड़ कह्यो, हे भगवान, हे ईश्वर, तीन त्रिलोकी रा नाथ, इने आप सजा तो देवो, पण सजा देवो कांई नांव री हो? के दो, इना स्वर्गलोक रा कानून हा जका सब उल्लंघन मतलब कर दिया, जका इण मांय नियम हा जका नियम तोड़ दिया और कानून रो उल्लंघन कर दियो, सब नियम तोड़ दिया, व्यवस्था बिगाड़ दी सब। के किकर बिगाड़ी, म्हाने बात तो बताओ। बे म्हारा जका गुरुजी हा नी, जका सेठ जी रा बे गुरुजी हा, बे मतलब महादेव जी ने, गुरु ब्रह्मा विष्णु महेश ने पूछे, भाई, यो कानून किकर तोड़ियो, किकर व्यवस्था बिगाड़ी ही, जकी म्हाने स्टोरी बताओ। जणा धर्मराज जी कह्यो सा के ओ मृत्यु लोक मानखो आयो और इण 99 पया तो लिख्योड़ो नरक और 1 पया पर लिख्योड़ो हो सरग। तो के मांयने पूछ्यो, भाई, थू 99 पया पर पहले थारे जको नरक है वो ले, 1 पयो पर सरग है वो ले। ओ कह्यो, मैं लेऊं 1 पया पर सरग। 1 पया पर सरग ले क्या? के तो सरग इने किकर मिलियो? के ओ कोई मतलब आपणे भगतमाल ज्ञान चर्चा री बात रे मायने हुंकारो दियो, राम जी रे नाम रे कोई चर्चा रे मायने हुंकारो दियो, बिनो इने पुण्य मिलियो, बी कारणों इने वो सरग मिलियो। अच्छा, तो पछे के पछे कांई, वो सरग रे मायने मैं इने तथास्तु कह्यो, ओ दौड़ परो न आन संतां री मंडली रे माय बैठ गो। और ए म्हारा चार जम आया इण लारे, जको जमां रो तो हामी देखियो कोई नी, तो एक ही रणुकार लगेड़ी राम राम री, नित ओ तो हामी देखे नी, घणा ही बे बारू काढण री कोशिश करी, पण अग्नि कड़ा मायने जा नी सके। इण वास्ते मैं जान ब्रह्मा विष्णु महेश रे आगे आ बात कही। और ओ जीव है जको मतलब बहुत दुष्ट जीव है और इने मैं लेवण आया। जणा बे गुरु जी है जको देख न बोलिया, धर्मराज जी, मैं आपने तो मतलब कीं नी कह सकूं, और आप तो बहुत मतलब लेखा जोखा करण वाला हो, और आ कोई बड़ी बात नी है, हिसाब रे मांय भूल चूक ही हो जावे। हैं के हिसाब रे मायने, लिखत रे मायने कोई भूल चूक ही हो जावे तो आप एक बार म्हाने हगळा रे ऊभा हवे, ब्रह्मा विष्णु महेश सब ऊभा, तो आपरो जको खातो है म्हारे आंख्यां रे आगे बताई दो, तो म्हे ई देख लां के भाई इने नरक लिख्योड़ो 99 पया अन सरग कितो लिख्योड़ो जको वो देख लां। और पछे है जको इतनी मतलब करण री जरूरत कोनी, मैं इने खुद ने बाहर काढ परो ना आपने दे दूं, थारे सजा देणी है जकी दे दो। जणा सब ही देखी बात बिल्कुल मतलब सही ही, कि भाई ये कह रिया है तो बात बिल्कुल सही है, बात मान लो भाई, चोपड़ा में देखता ना आपणे कांई लागे। जणा महादेव जी कह्यो, भाई यूं करो धर्मराज जी, थारो चोपड़ो लेन आओ, कहे थारी बही लेन आओ, और बही रे मांय आपां सब देखां इने मतलब कितो सरग लिख्योड़ो है, कितो नरक लिख्योड़ो है। अगर एक पइया पर इने सरग लिख्योड़ो हो तो हमारे इने ठेलने बाहर नाखां। धर्मराज है जको उठूं दौड़िया आपरे ऑफिस में। ए आपरे ऑफिस में गया तो थोड़ी टेम लागी, यूं करता करता घंटा बीत गया 10-12। रांधा खाण में अठी गया, अठी गया, जिते सेठ जी ने आया ने 10-12 घंटा में हल्ला होगा। अब ए सरग लोक रा जिता भी है देवगण सब पगां रे माथे ऊभा है, और वो आपरो नीचो बैठो बैठो राम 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 करे, अर बातां चले जकी बिने कानां मांयने हुणीजे के भाई म्हारी बात बे। पण वो राम जी रो नाम नी छोड़े, राम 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 राम, एक हीरको मजीरा लियोड़ो राम जी रो रणुकार उड़ावे। अब यूं करता करता धर्मराज है जका आपरी बही लाया, बही ला परा न हमेशा सब ऊभा, ब्रह्मा विष्णु महेश और बे गुरु जी है जको संत महात्मा इता सब ऊभा जका बे सब देखे बे मुंडा राखे बा बही खोली है। अब बा बही खोली तो पहली वो आयो मायने नरक, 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 वो तो आपरो रुकगो। अब पाछो पाना रे माय आवणो हरू हुयो, सरग, सरग, सरग। तो धर्मराज रे आंगळियां रे मायने बांटा हूं लाग, पण वे पाना है जको कोरो सरग ही सरग लिख्योड़ो। अर बे जका गुरु जी हा, बे कह्यो, धर्मराज जी आप कहता नी कि इने तो एक पइया पर सरग लिख्योड़ो है, ओ यूं काई? बही तो कोरी कोरी इने सरग भरी, अठे तो और नरक तो इने हमरो एक पइया पर ही छे नी। आप कहता 99 पइया नरक है। अब है जको बे पाना फुलिया जावे, तो पाना फुलता फुलता बे तो डिग लगा दिया, पण वो तो कोरो सरग ही सरग आवे। धर्मराज के, आ बात हुई कीकर, म्हारे कीं समझ में नी आई है। मैं देख्यो उण टाइम मायने 99 पइया नरक हो और 1 पइया सरग हो। और हमें जको आ बही है जो कोरी। धर्मराज कहे कि रुको, यूं को लारे कितनी जना भगवान देव विष्णु अपणे ब्रह्मा विष्णु महेश देख न बोलिया कि धर्मराज जी यूं थारे आंगळियां पुलनो क्यों थपियां थपियां उकेलो थे। अब है जको बे उठूं कागदां री बही री है जको पूरी थपियां उकेले तो आगे है जको वो सरग ही सरग। अब जिते है जको कई का समझदार है जका देख न बोलिया, थे करो काई हो, इण मांय तो राम जी रा नाम रा रणुकार देखो कि नी यूं छपिया जा पानो नी उतला जिते तो छप जा, भरी जा पानो, भरीजे कीकर? वो बैठो बैठो परमात्मा रा भजन के बोल किन हामी देखो राम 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 राम, ज्यूं राम जी रो नाम लेवे ज्यूं वो तो छपे सीधा ही बही रे मांय। तो बही ने तो कह दिए कि वो तो जान बैठो 10-12 घंटा रे मायने कर दी अड़ी ठेल, लारे वो सरग नरक तो हम तो कोई कह दियो नामो निशान ही को रियो नी। अर जिते है जको बे ब्रह्मा, विष्णु, महेश, पार्वता जी, लक्ष्मी जी, सब देखे हगळा ही ताळियां पीट पीट हंसणा होगा। आ रा रा रा, थारी भली वे थारी। तो जका हमें राम जी रा नाम लेवे जका हूं भरी। धर्मराज जी के हां बात आई जे, लारे तो इण मरतु लोक में कीं नी करियो। 80 बर लेन आयो, 80 बर रे मायने कीं नी करियो, तो आया बाद 12 घंटा रे मायने एक तो उठे पइया भर सरग तो मिलियो, एक मतलब भगत माळ मांय हुंकारो दियो जको नो भी कमाई है जको पइया भर दी। है कि इने कोई गुरु जी है जको बहुत सामर्थ सतगुरु मिलगा, जको हमें वो तो भाई पानो फुलां जको पहली तो पानो भरी जा। के जिते ब्रह्मा विष्णु देख न बोलिया, महेश के धर्मराज जी, इने हमें थे नरक रे मांय नी मेल सको। हैं? ओ जीव तो ई सरग रो भागी होगो न, ओ हमू तो जाईज कोई नी पाछो, भले कह दियो मरतु लोक में नी जाए, इतनी कमाई कर ली हो तो, हैं? ओ तो अब देखो कि नी, इने होठां ने, मतलब आया बाद में ओ तो पाणी पियो कोनी, फेफिया हूं लागी है। अन राम रो नाम इनो तो भले कह दियो वे कंठ ई हूकण लाग है। ओ तो आया पछे मजीरो हेठो मेलियो, हाथां रे मायनो देखो लोही पड़ण लागो। अन ओ तो परमात्मा ने हिवरे और बही है जका भरीजिया जाए, ओ तो इने सरग रो पूरो ही सरग रो भागी है, इने कोई नी काट सके। जण बे गुरुदेव खने ऊभा, बे महाराज जी कह्यो, धर्मराज जी हमें बताओ आप, म्हारे ओ जको आयोड़ो है शिष्य है, ओ हमें सरग रो भागी है कि नरक रो भागी है, आप कहो ज्यूं होई। धर्मराज जी कहे सा, महाराज जी, गुरुदेव, इने हमें अठूं सरग रे मांय काढण वाळो कोई नी है। कहे कि इने तो पक्का परमाणा होगा सरग रा। तो ब्रह्मा विष्णु महेश और बे सब देव लोग है, सब खुद भी ने जको हाथ जोड़िया का अरे, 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 आ ई कोई भक्ति वास्ते मायने मतलब गुरु रो मतलब शब्द रो पालन करियो है, जण अठे पूगो है। तो सेठ जी काई करियो के भाई धर्मराज जी कह्यो नी के भाई इने हमें अठूं कोई काढण वाळो नी है, ए सरग रा भागी है। उण टाइम रे मायने बे सेठ जी है जको मजीरा हाथ में हा जको नीचा फेंक गया। नीचा फेंक परो डक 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 हंसियो। और हंस परा अर सेठ जी है जको आपरा गुरु जी ऊभा जकां जान हाथ जोड़न कह्यो के गुरु गोविंद दोनों खड़े, किसके लागूं पाय। बलिहारी गुरुदेव आपने, मने गोविंद दिया मिलाय। म्हारे कर्मां रे मांयने भगवान रा दर्शन कठा हा। गुरुदेव सब एक आधा घंटा, घंटा भर री संगति मैं आप हूँ करी और आपरी बात रो हुंकारो दियो जको मने 80 बर मैं तो खुलडा खोतरिया और 80 पूरा जन्मां रो मतलब म्हारो नितार्थ है, एक घंटा रे मायने कर दियो, म्हारो उद्धार कर दियो। तो आप धन्य हो, आपरी कारण ही मतलब है ना मने दर्शन होया। सब मतलब देव लोगां रा, सब ब्रह्मा, विष्णु, महेश रा। अब बे जित्ती संतां री मंडली, बे बड़ा बड़ा ऋषि मुनि है नी, बे खुद आ परान बे जगह सेठ जी रे बारे पगां पड़गा। आप म्हारा गुरु। अरे ओ उल्टो फर्ज क्यों चाढ़ो? के म्हाने तो कई कई साल बीतगा तपस्या करां, भूखा तिरा, अर 12-12 साल तक म्हे पल्ली नी खोलां। म्हाने तो आज तक ही मतलब परमात्मा रा दर्शन नी होया। और थे एक एड़ा जीव आया हो जको म्हाने 10-12 घंटा रे मायने सब पूरा एक नी पूरे स्वर्ग लोक रा जित्ता ही देवगण सबां आप मने सबां रा दर्शन कराई दिया, तो म्हारा गुरुदेव तो आप हा। तो इण मायने ओ ईज कह्योड़ो है कि मतलब भगवान हूँ मोटा गुरुदेव, गुरु जका ने मतलब सही मिलगा, बांरा बेड़ा पार है। जणा कह्यो गुरु गोविंद दोनों खड़े, किसके लागूं पाय, बलिहारी गुरु आपने, गोविंद दियो बताय। तो भायां, आपने सबां ने ओ ईज कहणो है, हो सके जित्ता परमात्मा रा भजन करो, ओ मोहाजाल सब छूटण आळो है। और आ जकी माया है, ए सब रा सब अठे रहण आळा है। संसार माया, संसार रा रीति सबने ही करना पड़ी, रीति रिवाज सबने करना पड़ी, पण बीं मूं थोड़ो टेम काढ परान परमात्मा रा भजन करो, कीं हाथे हालण आळो नी है। राम राम सा।